भार सवे माझा जेथे जातो तेथे तू माझा सांगाती जेथे जातो तेथे तू माझा सांगाती बोलो जाता बरळ करीसी ते नीट बोलो जाता बरळ करीसी ते नीट नीलीला
स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वं आनन्दमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यम् त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इन्द्र त्वं अग्नि त्वं वायु त्वं सूर्य त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो। गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितम् तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् गकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धानम् सहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः नित्यत् गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् रदं च वरदौ हस्तै बिभ्राणं मूषकध्वजम् रक्तल्लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससम् रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितम् भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्
आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदरायैकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग संतांच्या संगती सदा राही दंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग नेत्र जणू गंगा आणि चंद्रभागा युगे 28 विटेवरी उभा सदा येथे लाभे सज्जनाचा संग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग चोखा तुका नामा केली त्यांनी वारी पाहिला तयानी सर्व शक्तिधारी तेज पाहुनिया झाले तेही गुंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग अवघाची संसार नामाचा गजर दिसे सर्व ठाई प्रीतीचे आगर स्वर्गीय सुखाचा मिळे येथे रंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग जणू देह ही पंढरी आत्मा पांडुरंग रखुमाईच्या वरा स्मरा रे रखुमाईच्या वरा स्मरा रे तारी अवघ्या जना विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हणा रे विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हणा रे विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हणा रे
साधना विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हणा रे विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हणा रे विठ्ठल विठ्ठल म्हणा विठुरायाच्या चरणाखाली धन्य अशी ती विठ झाली विठुरायाच्या चरणाखाली धन्य अशी